रायगढ़ विधानसभा क्षेत्र में कांग्रेस के उम्मीदवार प्रत्याशी प्रकाश सकराजीत नायक ला एक बार फिर से रायगढ़ विधानसभा क्षेत्र में प्रचंड बहुमत के साथ में रायगढ़ के विधायक बनाए बर पुरजोर कोशिश ल करत हे, जहां कांग्रेस कार्यकर्ता पुसौर के संगठन के साथ में कांग्रेस उम्मीदवार प्रकाश सकराजीत नायक के परिवार मन घलो चुनावी समर में अपन दम लगा करके गांव-गांव में, घर-घर तक जा करके प्रकाश सकराजीत नायक ला पंजा के छाप में प्रचंड बहुमत ले विजयी बनाए बर ग्रामीण जन से भेंट मुलाकात करत दिखाई देवत हवय। पहले तो आप लोग अपन परिचय बताओ। मैं अपन परिचय देथों। मैं डॉक्टर सकराजीत नायक के छोटे बहू अभिलाषा कैलाश नायक हों। हाँ। ग्राम नावापाली से। हाँ। हमन हमर भैया प्रकाश नायक के चुनाव प्रचार में निकले हन। हाँ। हमन अभी तक 30-35 ठी गांव ला भ्रमण करत हन। हाँ। जनसंपर्क करत हन। हाँ, हाँ, हाँ। हमन घर घर ला जाके हर महिला मन ला हमर जो भूपेश सरकार के योजना है, हाँ, वो सबसे अवगत करात हन। हाँ, हाँ। ओमन ला पूछत हन कि तुमन सबके लाभ उठात हा कि नहीं है। हाँ, हाँ। और सब लाभ पूरा पूरा उठात हैं। हाँ। सब हमन ला बहुत प्यार और आशीर्वाद भी देत हैं। और सबसे मिल के पता चलत हे कि हमन सोचत रहेन कि हमर बाबूजी डॉक्टर सकराजीत नायक, हाँ, वो स्वर्ग लोक चल दिन हे। हाँ, हाँ। लेकिन जो अभी हमन सब करा मिल के हमन ला ये पता चलिस हे कि हमर बाबूजी हर घर में, हर जनता के दिल में विराजमान हे। तो हमन ला बहुत अच्छा लागत हे और इतकी प्यार और सम्मान देत हे पूरा जनता कि प्रकाश भैया के निश्चित तौर पे जीत निश्चित हे। ठीक, धन्यवाद। बहुत एकदम खुश हो जात हूँ। हाँ। और पूरा भीड़ होत हे। हाँ, हाँ, हाँ। और सब बहुत चाहत हे हमन ला। हाँ, हाँ, हाँ। प्रकाश ला भी चाहत हे और, हाँ, डॉक्टर साहब ला भी चाहत आत रहिन। हाँ। अभी प्रकाश ला भी चाहत हे। हाँ। और मन में हम तो ये नहीं सोचत हन कि हम हार जाबो। हाँ, हाँ। हमर जीत होही करके सोचत। हाँ, हाँ। तो आप मन कतना गांव के आप भ्रमण कर डारेन अभी तक ले? मैं अभी खाली मैं तो 10-12 ठी गए हूँ। हाँ, हाँ। उतना में पूरा भरोसा है मोला कि जीतबो। तो गांव मन में जात ह तो का मुद्दा लेकर के आप मन मतदाता मन से बातचीत करत ह? बस हमला वोट दिहा। हाँ। सब झिन आशीर्वाद दिहा हमर बेटा ला। हाँ। अब वोट दिहा। अतकी तो कहत हँव बेटा, कुछ नहीं। ठीक, बढ़िया।